हमर नन्ही परी के आज मुंह जुठारथन। त जय जोहार संगवारी हो, आज पहिली बेर हमन अपन नन्ही परी के मुंह जुठारथन। अउ नन्ही परी के मुंह जुठरई मतलब अन्नप्राशन। अउ मैं कोई DIY नइ करहूं, अइसे तो हो ही नइ सकय। त संगवारी हो, मैं परी के अन्नप्राशन के उपलक्ष्य म एक ठन DIY Annaprashan बैनर बनावत हंव। कहे जाथे कि अन्नप्राशन हिंदू धर्म के 16 संस्कारों में से एक प्रमुख संस्कार हरे, जेमा 6 से 8 महीना के लइका मन ला पहिली बेर ठोस आहार माने अन्न खवाए जाथे। अउ ये समारोह ला बच्चा मन के अच्छा स्वास्थ्य, लंबा उम्र अउ पाचन तंत्र के विकास के कामना बर करे जाथे, जेमा आमतौर पर चावल के खीर या फिर मलाई खवाए जाथे। त संगवारी हो, बाते बात म कब ये बैनर बन के तैयार होगे, पता ही नइ चलिस। त चलो, अब एकर फाइनल लुक देखथन। पसंद आइस हे त लाइक अउ मोर नन्ही परी ला आशीर्वाद जरूर देहू। जय जोहार।